लोगन देख सकत हम लोगन हमनी के रेडी होके यहाँ के ताला चाबी कर हमनी के निकल तनी घूमे। कहाँ जाता नहीं है जाता नहीं सब तनी सुबह सुबह का टाइम बा हम बाहर निकला तनी से घूमे खातिर चल लोगे रवा लोगन से वो यार मिला होता नहीं। तो देख सकत नहीं हमनी का पहुंच चुकल बानी। कहाँ बताई ये एगो बहुत ही मतलब अच्छा जगह बा, हरा भरा बिल्कुल मतलब खाटी देहात बा। तो खाटी देहात बा तो यहाँ रउआ कोनो पार्क उर्क में नहीं पहुँचल, लेकिन पार्क से भी बेहतर बाई। तो रउआ लोगन के बताओ चाहत नहीं हम कि एक बात रउआ लोगन जान जाई कि आज के दौर में अब लोग सोचत लगा जो शहर आ गांव, तो गांव ऐसा हो गल बा कि शहर के कान काट दी हमने के नजरिया से। ऐसे कि गांव में जौन सुकून बा, जौन शांति बा, उस शहर में नहीं के। शहर में बहुत भाग दौड़ के जिंदगी बा, और शहर में अगर सबसे अच्छा बा मतलब गांव देहात ही सबसे अच्छा बा। अच्छा गांव देहात ही सबसे अच्छा बा। हमनी के जात रहनी है सर और रुकल बानी सर रास्ते में। हमनी के जात रहनी है सर कोनो काम से ना हमनी के घूम ही जात रहनी है सर, लेकिन अभी उन्हें के प्लानिंग कैंसिल हो गई। कैसे यहाँ के ड्यूटी से फ़ोन आ गई रहता तो कहनी सोचनी है कि हम यही ब्लॉग काहे ना शूट कर लिए थे। जब उन्हें ना जा पाए यहाँ के फ़ोन आ गई, लेकिन आज जल्दी आई, वहाँ काम बा कोई नहीं थे। ठीक सही बात है। तो ऐसे हम के यहाँ से अब रिटर्न होके के बानी से रिटर्न हो जाए से कैसे घरे। अब यहाँ के ड्यूटी निकले और रउआ लोगन के हमार सपने में रह गई लखा जाए के रहनी है। अब जाए तभी बताई कि कहाँ जाए वाला रहनी है। ऐसे रउआ लोगन देखी कि कितना अच्छा यहाँ लोकेशन बा, एकदम मने बहुत सुबह सुबह का टाइम बा, बहुत ही अच्छा बा। धूप थोड़ा उगल बा और का बोले के चाहत नहीं। अगला ब्लॉक में रउआ लोगन के बताए जा रहा बनी एगो बात, और ये तो ब्लॉक बन जाई कि हमके कहाँ रुका रहनी से, कहाँ जात रहनी से। जरूर देखे हम लोग ये ब्लॉग हमनी के। ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दी लोगन हमनी के कि आगे इससे अच्छा ब्लॉग वीडियो बनाई संग, आ रास्ते में जाके रास्ते से रिटर्न ना आई संग कोनो काम से। ठीक तो फिर मिलता है संग अगला ब्लॉग में, तब तक के लिए बाय।